है, नैगय, पुजारय, तमाम पद्दन ता भाई बहिन बगय, धार्मिक अगुवा बगय, नम्है मझी नू बरचका ने होरमारिन एंग्है सांसे जिया ती जय धरम। इन्ना एन सही नू बओन कि लेकिन ना ई पद्दा नू ख़द्द ख़र्रन हूँ नमा गे धार्मिक अड्डन तेंगना रई। इन्ना करम नू एकासे पूजा मनी, सिट्टी नाम एकासे किचकत, आर ई इया बरचका ती एन्देर फायदा रई। अदिन होरमा ख़द्द ख़र्रय ओन्द्रअर की तेंगना मनो, होरमी काम चाला नू बहुत कोहा कोहा नलख मनी। इन्ना नार नुकरी, बाल बहली, कागज पत्तर, बाल बच्चा मल्लय, बहुत तरह की काम मनी हे भाई बहिन बगय। इन्ना होरमय, होरमय गही मंदिर रई, मस्जिद रई, गिरजा रई, गुरुद्वारा रई, नम्है ख़ेख़ेल राजिन पूजा ननू आलय, आदिवासी कुँड़ुख़य, जब तक ले नम्है धार्मिक अड्डन बल्लोत, आ गूटी नाम अधूरा रओत। इन्ना एकअम आलय परदियय, तो धरम, करम, रीति रिवाज तिम परदियय, मगर नाम इन्ना अपना धरम करम बलना गही करन, इन्ना बहुत आलत दूसरा धरम नू चला कादत, इन्ना नम्है धर्मन तन मन धन ती पूजा ननर की अपनार के एरे। इन्ना एन बरहम्बी पद्दा नू तीन तीन ठो चाला रई, तीन गो अखड़ा रई, नौ गो एड़पा नू सरना झंडा मन्ने उरखी किरकिराचा, एम हूँ 12 तारीख के चाला गही नामे ती इन्ना छोटा मोटा प्रोग्राम नन्तेचकम आर दव लेखा मंजा। से ले एन बओन कि लेके नम्है धरम लेखा नेखा धरम हूँ मल्ला, नाम ई धरती गही पूजा, परकत गही सेवा ननू आलय, आदिवासी कुँड़ुख़ हिकनय, नमा गे छउवा पुतन सिखबाना रई, और ख़द्द ख़र्रन हूँ तेंगना रई नम्है धरम सरना हिको अदिन। जब तक ले नाम मल तेंगोत आ गूटी एन्दरा नू बल्लोर, एन थोड़ेम कत्थन तेंगर की, एंग्है कत्थन अंत नना ले एन कत्था तो बहुत रई, सरना नू एका नेखा नलख मनी, अदिन मुन्दन तेंगा ले एन बहुत तेंगुआ ले रअनय, नम्है समाज नू और भजन नना कालदम। तो होरमय संगे चिओर। धर्मेस बिना गोटा राजी उखा मंजा, आयंग बिना ससे राजी सुना मंजा। धर्मेस बिना गोटा राजी उखा मंजा, आयंग बिना ससे राजी सुना मंजा। जय।